साथ आयशा तंजीम मौजूद है, ब्यूरो चीफ है वॉइस ऑफ अमेरिका की। इस वक्त काबुल में, जरा उनसे काबुल की सूरत हाल देख लेते हैं कि काबुल में इस वक्त क्या सीन्स वो देख रही हैं। अस्सलाम वालेकुम आयशा। अस्सलाम वालेकुम। इस वक्त क्या सीन्स नजर आ रहे हैं आपको काबुल में, क्योंकि यहां पर बहस बड़ी हो रही है कि काबुल या लोग कैसे रिस्पॉन्ड कर रहे हैं इस तालिबान टेक ओवर को। आपको स्केप्टिसिज्म नजर आ रहा है, खुशी नजर आ रही है, लोग खुश हैं, डरे हुए हैं, क्या हो रहा है इस वक्त काबुल में? काबुल में आपको सड़कों पे तालिबान नजर आ रहे हैं, तकरीबन हर जगह, हर सड़क पे, चेक पॉइंट्स पे, डॉक्टर अब्दुल्ला के घर के बाहर, पुरानी यूएस एम्बेसी के बाहर, आरएस कंपाउंड के बाहर, वो तमाम जगह काबुल में जहां पहले पुलिस या सिक्योरिटी फोर्सेस होती थी वो अब तालिबान के कब्जे में हैं। लोगों का ये हाल है कि काबुल में रेगुलरली ट्रैफिक, काबुल की मशहूर है कि बहुत बुरी होती है और रश आवर बहुत बुरा होता है, लेकिन सड़कें खाली हैं। कल सड़कें पूरी भर गई थी, जैम हो गई थी। जब एकदम से इतला आई कि तालिबान आए हैं, लोग घबरा के घरों को भागे। आज लोग घरों से जरूरत के लिए तो निकले, लेकिन ट्रैफिक बहुत लाइट थी, ज्यादातर लोग घरों में थे। दुकानें बंद हैं, शॉप्स बंद हैं, दफातर बंद हैं, बैंक बंद हैं, सब कुछ बंद है। सिर्फ खाने पीने की जगह खुली हैं, रेड़ियां लोगों ने लगाई हुई हैं, उसके अलावा सब कुछ बंद है। लोगों में क्या महसूस कर रहे हैं, मिक्स्ड फीलिंग्स है। कुछ लोगों ने शुक्र किया कि वायर तशद्दुद नहीं हुआ, अगर हमला होता और जंग होती तो दोनों तरफ से और बहुत सारे सिविलियंस की जाने जाने का खतरा था। दूसरी तरफ लोग जो घरों में बैठे हैं, जिनमें अक़लियतें हैं, जिनमें प्रोग्रेसिव तबका है, जिसमें एक्टिविस्ट हैं, जिसमें पढ़े लिखे लोग हैं, स्टूडेंट्स हैं, वो घबराए हुए भी हैं, क्योंकि तालिबान ने वादे तो बहुत किए हैं कि वो पुरअमन रहेंगे, किसी को कुछ नहीं कहेंगे, लेकिन अभी तक यहाँ पे लोगों को 100% ये यकीन नहीं है। आप ये कह रहे हैं कंफ्यूजन है इस वक्त तालिबान, इस वक्त काबुल बहुत ज्यादा कंफ्यूजन है, और तालिबान वादे अपने पूरे करते हैं या नहीं, इस पे अभी लोगों को 100% यकीन नहीं है, तो लोग घरों में बैठे हैं। ये जो मॉडल है अब्दुल्ला साहब के घर के बाहर आपने कहा तालिबान खड़े हैं, आपको उस फ्रंट पे क्या लगता है? वो जो मुखालिफिन है, ये बात अभी हम प्रोग्राम में यही कर रहे थे कि क्या तालिबान उनके साथ इंगेज करेंगे जो 2001 से पहले के तालिबान है, और इनमें वाज़े फर्क नजर आ रहा है। दे आर नाउ ट्राइंग टू अपीज द इंटरनेशनल कम्युनिटी। बयानात ऐसे दे रहे हैं जो लोगों को काम डाउन करने के, कोई फिक्र की बात नहीं, औरतों को हकूक देंगे, वो पुराना अफगानिस्तान नहीं होगा। ऐसा आपको लग रहा है कि ये उस तरफ लेकर जाएंगे अफगानिस्तान को? देखिए, उन्होंने बयानात बहुत अच्छे दिए हैं। अभी लोग इंतजार कर रहे हैं कि इन बयानात पे अमल होगा या नहीं। और बहुत सारे लोग ये भी पूछ रहे हैं कि जी दोहा में जो लोग बैठे हैं, जो इंटरनेशनल कम्युनिटी के साथ एंगेज कर रहे हैं, वो मुख्तलिफ हैं। जो यहाँ पे जमीन पे लड़ते रहे हैं, जो अफगानिस्तान के किसी दूर दराज गाँव से उठ के आए हैं, जिन्होंने शायद पिछले 10 साल में शहर नहीं देखा, बिकॉज वो कहीं किसी गाँव के या किसी दूसरे फ्रंट पे लड़ रहे थे, क्या वो इतने सावी हैं? क्या उन्हें दोहा के सारे पैगामात का पता है? क्या वो उन पे अमल करेंगे? क्या उतना उनमें डिसिप्लिन है? बहुत सारे सवालात हैं लोगों के जहनों में। और तालिबान के बयानात से थोड़ा सा जो पैनिक था शहर में वो कम हुआ है। उनके शहर पे हमला ना करने से बहुत फर्क पड़ा है, लोगों में पैनिक कम हुआ है, लेकिन दूसरी तरफ तशवीश भी बहुत ज्यादा है। और अभी तक ये 100% यकीन नहीं है लोगों को कि ये जो तमाम बातें हो रही हैं इन पे मनोन अमल भी होगा, या ये कि तालिबान के जो तमाम ग्रुप्स हैं वो इससे इत्तफाक करते हैं और मुख्तलिफ ग्रुप्स के दरमियान आरा मुख्तलिफ नहीं है। क्योंकि दोहा के जो तालिबान हैं उनके बारे में अमूमी तौर पर यह समझा जाता है कि वो ज्यादा थोड़े सैवी हैं, पढ़े लिखे हैं, इंटरनेशनल कम्युनिटी से इंटरैक्ट कर करके उनको सही लिंगो और लैंग्वेजेस समझ आ गई हैं, अंग्रेजी वर्ल्डली वाइज हो गए, जिसको कहते हैं वर्ल्डली वाइज हो गए हैं। लेकिन मुझे आखिर में ये बताइएगा, काबुल की सड़कों पे आपने कहा तालिबान है, रेगुलर ट्रैफिक है, लोग इस वक्त घरों में बैठे हैं? नहीं, रेगुलर नहीं है, बहुत कम ट्रैफिक है। जो रेगुलर ट्रैफिक काबुल की होती है वो बहुत हैवी होती है, बहुत ज्यादा होती है। आज बहुत हल्की ट्रैफिक है। जैसा कि मैंने बताया, तमाम दुकानें, तमाम दफातर, तमाम बैंक, सब कुछ बंद है। तमाम लोग घरों में बैठे हैं, जिनको सिर्फ कोई जरूरी काम है वो घर से निकल रहे हैं, वरना अमूमी तौर पर यहाँ पे शहर एक तरह से बंद है, क्योंकि कोई जगह नहीं खुली हुई सिवाय खाने पीने की दुकानों के, ठीक वो खुली। और इस वजह से भी बहुत शुक्रिया आपका दुहानी साहब, इस वजह से भी ये सब वो कह रहे सब बंद है, लोग इस वक्त क्लियर नहीं है, और यही बहस हो रही है कि ये क्लैरिटी कैसे आएगी, ये सबसे बड़ा सवाल है इस चीज पे। जी आप सही कह रहे हैं, क्योंकि और आयशा ने बड़े तफसील से और मुफस्सल तरीके से वो बताया
جو صورتحال ہے تو غیر یقینی کی صورتحال ہے، اور اس غیر یقینی کو دور اگر کر سکتے ہیں وہ طالبان ہی کر سکتے ہیں۔ میرے نزدیک کچھ اس میں جو ہے ہمیں یہ بھی دیکھنا ہوگا کہ جو دوحہ کی ابھی بات ہوئی، عائشہ نے بات کیا، تو دوحہ کے اندر ابھی وہ جن کے ساتھ مذاکرات ہونے ہیں، جو ارسٹوائل اشرف غنی گروپ تھا، اس کے اندر جو مختلف ایتھنک اور ریلیجس گروپس تھے، ان کے ساتھ یہ مذاکرات کس طرح سے ہوتے ہیں اور کس نہج پہ جاتے ہیں، کیونکہ طالبان انکلوسیونیس کی بات تو کر چکے ہیں، سر لیکن دیکھیں وہ اس کو انکلوسیونیس سے ڈیفائن کیسے کریں گے؟ میں محمد صاحب اور آپ سے یہ سوال ابھی پوچھ رہا تھا، چلے بریک جانے سے پہلے، when you say inclusive محمد صاحب، آپ بھی اور میں تینوں مہمان میرے اس کا بریف جواب اگر دے دیں تو انکلوسیو سے مراد کیا ہے؟ محمد صاحب کی کال ڈراپ ہے، پہلے دورانی صاحب آپ، انکلوسیو کا مراد اس میں عبداللہ بھی کیا، اس کی پارٹی کا کوئی آدمی بھی حکومت میں ہو سکتا ہے، یا انکلوسیو سے مراد یہ سائیڈ پہ رکھیں گے، حکومت میں نہیں آنے دیں گے؟ نہیں، انکلوسیو کا مطلب یہ ہے کہ وہ حکومت میں ہوں گے، ورنہ تو پھر کوئی فائدہ نہیں ہے، کیونکہ اگر لوگوں کو ان کے ایتھنک وائز یا ریلیجس وائز اگر ان کا شیئر نہیں ملتا تو وہ ریپریزنٹیٹیو گورنمنٹ نہیں ہوگی۔ اور طالبان کی طرف سے جو انڈیا ہے وہ انکلوسیونیس وہ یہی تھا۔ اس سے پہلے باتیں ہو رہی تھی جب یہ مذاکرات ابھی انیشل سٹیج پہ تھے، بلکہ لاسٹ منتھ یہ 70-30 کا فارمولا تھا کہ 70% جو ہے طالبان کے نومینیٹڈ ہوں گے، 30% دوسرے ہوں گے، لیکن اس میں ابھی یہ چیزیں پالیٹکس میں چینج ہو جاتی ہیں، صورتحال چینج ہو جاتی ہے۔ وہ اس وقت کی بات تھی جب طالبان قابض نہیں تھے۔ اب میرا خیال یہ ہے کہ طالبان زیادہ تر اوور ویلمنگلی دے ول کال دا شاٹس، لیکن ساتھ میں وہ باقی ایتھنک گروپس کو شامل کرنا چاہیں گے۔ اب یہ ایک پوزیشن ہے۔ دوسری پوزیشن یہ ہو سکتی ہے کہ باقی دوسرے گروپس ہیں جو نان طالبان ہیں، وہ اپنے آپ کو کیسے اسرٹ کرتے ہیں، اور وہ یہ دیکھتے ہیں کہ آیا انہیں بھی امن پسند ہے یا نہیں ہے، یا ان میں بھی وار فٹیگ ہے یا نہیں ہے۔ اور اس کے بعد جو ہے عورتوں کے جو معاملات ہیں، وہ ایک بہت ٹرکی سچویشن ہوگا طالبان کی ریکگنیشن کے لیے انٹرنیشنلی، کیونکہ امریکن جو ہے اس کو ایز اے ٹرمپ کارڈ یوز کریں گے، اور اس پہ اب طالبان کے لیے بہت بڑا امتحان ہوگا اس صورت۔ جنرل صاحب فار یو، دیکھیں اس میں دو طرح کے گروپ ہیں جن کو سیٹسفائی کرنا پڑے گا۔ ایک تو بالکل وہ پولیٹیکل گروپس ہیں جو کہ حصہ مانگیں گے، جن کو شراکت داری چاہیے، اور دوسرے وہ گروپ ہیں جن کے خدشات ہیں۔ مثال کے طور پہ آپ کس قسم کی شریعت لانا چاہتے ہیں؟ آپ کہتے ہیں کہ جی ہماری اسلامی گورنمنٹ ہوگی، تو کیا پہلے والی اسلامی نہیں تھی؟ دوسری چیز یہ ہے کہ جس طرح وہاں پہ ہیومن رائٹس کی آرگنائزیشنز ہیں، خواتین کی آرگنائزیشنز ہیں، ان کے اپنے مطالبات ہیں، ان کے اپنے شکوک و شبہات ہیں۔ سو ان کو یہ سارے گروپس کو کسی نہ کسی شکل میں آن بورڈ رکھنا ہوگا، ان کو سیٹسفائی کرنا ہوگا۔ اگر یہ نہیں ہوگا تو پھر وہاں پہ کہیں نہ کہیں مخالفت رہے گی اور باہر سے قوتیں اس کو ایکسپلائٹ کریں گی۔ تو امن لانے کے لیے یہ ضروری ہے، جو ہم کنسنسس کہتے ہیں اور انکلوسیونیس کہتے ہیں، اس میں یہی ہے کہ جن لوگوں کو شکایات سر امریکن ٹھیک ہیں یہ ہو گیا، امریکنز کس طرح انگیج کریں گے طالبان کے ساتھ؟ جو بائیڈن نے خطاب کرنا، تھوڑی دیر میں بریک لے لوں، بریک کے بعد ذرا مجھے اس کے اوپر آپ دونوں بتائیں گے کہ امریکنز آپ کے خیال میں کیا ان کو تسلیم کریں گے یا نہیں، پہلا سوال۔ دوسرا، کیا امریکن بہت سی میں ایک بات سن رہا تھا کہ امریکنز آن بورڈ ہیں اس ساری چیز، ہاؤ ڈو یو ریئیکٹ ٹو دس؟ ایک بریک کے بعد